परमात्मा के जाके कहले कि एगो भक्त हे बाबा बड़ भाग भाव बांस के बसुरी के कि कान्हा सबके बाद हो कि कान्हा सबके बाद अरे हमारो विचार करीना कि कन्हैया जैसे सबका ऊपर विचार करेला असही आज हमनियों के ऊपर विचार करे के बका कि कान्हा सबके बाद अरे हमारे विचार करीना हमारे नैया बाभर में बेड़ा पार करीना कान्हा सबके बाद कान्हा सबके बाद हमरो विचार करीना कान्हा सबके बाद हमरो विचार करीना हमर नैया बाबा में बेड़ा पार करीना हे कन्हैया बड़ भाग बाव बांस के बसुरी के जौना के रौरा त्रेता युग में करार करनी की बांस के बसुरी के डोमिन से करार करनी की हर पल अपना होठ से लगैले रखब बड़ भाग बाव मोर के जौना के रौरा अपना मस्तक से सजैले बानी कहले भक्त हे बाबा बंसी बजा के मां बांस के बढ़वनी मोर बा मगन में मोर पंख जल गवानी बंसी बजा के मान बांस के बढ़वनी मोर बा मगन में मोर पंख जल गवानी बंसी बजा के बांस के बढ़वनी मोर बा मगन में मोर पंख जल गवानी कान्हा सबके बाद कान्हा सबके बाद हमरो विचार करीना कान्हा सबके बाद हमरो विचार करीना हमर नैया बाबा में बेड़ा पार करीना दिया दिया
बड़ भाग भाव मित्रता के सीखे तरौरा से एगो रौरा जात के जदुवंशी हो करके और वो विप्र ब्राह्मण के उद्धार कैले। रौरा संघत से गुरु सत्यपनी मुनि के आश्रम से भव सागर से नैया बेड़ा पार हो गए। बन गई सुदामा जी के काम दोस्ताना में, पा गई दर्शन मीरा भजन के बहाना में। ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगे। महलों में पलियों बन के जोगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगे। प्रमाण बात बन गई सुदामा जी के काम दोस्ताना में, पा गई दर्शन मीरा भजन के बहाना में। के कन्हैया भाई पवन सुमन विचार करीना के कन्हैया भाई सुमन रघु विचार करीना। अरे सुमन वो विचार करीना, हमर नैया बाबा वर में बेड़ा पार करीना। हमर नैया बाबा वर में बेड़ा पार करीना।